हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन बड़ा दयालु होथे, ददा मन से काम नइ बने, दई से काम बना ले। कई झन ला ते मांग ना, ये दे चीज ला देते कब? अरे नहीं हे यार, पर साल के कोन लेगे हे, बोई के ते नाने नहीं हे, अउ वो पटउआ म टंगा हे। लेकिन ददा मन काट दी। अब उही बात ला माता मन ला कहना, "दे ना भौजी, आजेच भरे हा, तहन काली महूं तुंहर घर कमाए ल।" अब दे देना, पटउआ में खावे कही। माता मन के मन दयालु हे, काबर? तुमन लक्ष्मी हो ना। हाँ, अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। नावा नेवानी बहू आथे, त कलश राखे रथे नी, कलश ले बेटी लो उंडा दे के जीवन में एक घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ल बनात रबे, त उंडाते थोरे रबे ददा। वो त उंडा डरे, अउ के घर ल उंडही अउ। कइसे? बना के आथे ते नइ उंडाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शादी हो के आथे ते, अउ अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। कइसे? खंडहर हे ते महल बना, महल ल खंडहर मत बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 पैसा हे ते 4 पैसा बना दे, हे नी? अब गड़बड़ तो करत हो भैया तुमन, गोठियाव मत कबे तब तो, हे नी? अब के गाँव बोलहूँ बताव? अब तुंहर गाँव हे जी, हम का बोल सकबो बताव? आन गाँव म आके नहीं, अब बोल सकबे, समझ जाय, समझ जाय। ता एक झन ला तुल्ला धुर्रा हो गिस, धर के लेगिस एक झन ला। मैं केहेंव बने करत हस जा ददा, अब इधर बने रहते त हमला तमाशा करते ते हके। हव, पिए खाए म गड़बड़े चे। एक झन आगे उसने, अउ 100 के नोट में 200 अइसे लपटाए रहय, दू ठन सौवा, अउ लपेट के आइस, "ए महाराज," अइसे, "हव, फलाना नाम हे मोर," किहिस गा। त मैं अइसे लपटे रही, त 100 रुपया के जाय बोला, "फलाना नाम के ओर से 100 रुपया।" ओतका जुवार कहीं नइ किहिस। बिहान दिन नहाय ल गे हन बांधा में, वो बांधा में चल दिस। "ए महाराज," कथे, "काय?" "तिही कथा बोलथस?" कथे, "हव।" "त काली मैं पइसा चढ़ाय हंव, त जय बोलाय हंव का जी?" "वाह, ओमे 200 रिहिसे, जय बोलाय ते तोरे, अउ नी बोलाय ते मोरे।" 100 रुपया फेर देन ओला, उही दिन ले मैं जय बोला देथंव, तमाशा खतम कर। नी बोलाबे तो अउ आ रे, अउ लेग जाही गा, गड़बड़ हो जाही। कइसे? हाँ, हल्ला मत करो ददा हो, हे नी? हल्ला बिगड़थे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम कुमार साहू, ग्राम, हाँ, काय चुरमी, चुखमी, चुरकी, हाँ, चुरकी के ओर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त माता मन अपन घर के लक्ष्मी हो, कइसे? अउ लक्ष्मी हो त संस्कार बना के रखव, 2 पैसा हे ते 4 पैसा बना, खंडहर हे ते महल बना दे, पांच झन बर रांधा त दे, 10 झन ल पुर जाय। वो सास खुश हो जाय, "हमर घर बहू जब ले आहे तब ले धरता धरत हे, परता परत हे बहिनी।" ये अतका नइ किही त का काम के ते बिहाव हो काय हे ते? कइसे? त बहू मन संस्कार ल बना के राखो, कर्म ल बनाओ। अब कर्म ल बनाबे तहन लक्ष्मी तोर साथ दिही। कइसे? त कहाँ पाबे? कई झन तो चोट्टी, चोट्टी। ता हमर, तुमन ल नइ कहंव दाई हो, हमर गाँव मन ला कहा। कई झन सुकुरदुम हो जात, अई हमरे दहल लहुटात हे दाई के। कई झन मन चोट्टी हे, काबर? घर वाला फुल पेंट ल हेर के टांगिस नी, 500 गायब। कहाँ गिस एमे 500? हमन नइ जानन तो लंदरा फंदरा। कहाँ कहाँ पी खा का चोराय हे चोट्टी। अब भाई, सबे तोरे चे का, वो घर के लक्ष्मी अस। कइसे? धन दौलत रुपया पइसा सब ह तोरे। घर वाला का आघू 5000 ल निकालबे, कोई कही हो, एला राखत हंव। तमाशा झन कर कबे त कही। अउ चोराबे तेला। वो चोराबे ते नइ पुराय ददा, हमर तुमन ल नइ कहंव दाई हो, तुमन गुर्र गुर्र मत देखो। अई ये कइसे जानदारी दाई, हम तो परन दिन निकाले रहेन कइसे। कई झन मन सकपका जथे एकदम, अउ सकपका जथे, मैं समझ जथंव बस एकांत करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अरे पति बर तोर अधिकार हे गा, अउ सबो तोरे चे, ओमे चोराय का बात, ओकर देखत ले निकाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, "भोलेनाथ, रावण ल दे देंव वो वरदान।" कथे, "ले, ले जा, कहि देबे, जा।" "अरे रावण," कथे, "काय महा?" "जा, ई दिन के आत ले बेटी बन के हूँ, मोर आशीर्वाद हे, जा।" रावण खुश हो गे, अल्ला लल्ला कहि के रेंगे लग गे गा। पार्वती कथे, "अई, मैं वरदान दे पारे हूँ, बता पारे हूँ दाई।" शिव जी कथे, "काय?" "हाँ, मैं रावण ल बता पारे हूँ वो, कई दिन, ई दिन के आत ले बेटी बन के आहूं कही। अब हम जनम धरबो, लीला नइ करबो त का काम के दई? त कइसे बेटी आही कहिके जाने, लेकिन पार्वती जनम लेथे कहिके मत जाने। शिव जी कथे, "ओमे कोन से बड़े बात हे? याद दास भुलाय के मंतर पढ़ देथंव कि हाथ ले अइसे करिस ददा शंकर जी, एक दो त्री, 50 डोमरी।" कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। अंधियार में एको कनी दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता भुला गे रावण ह पार्वती जनम लिही कहिके, बेटी जनम लिही कहिके जानत हे, लंका पहुंचे लग गे। अरे, ओ पार के मन, वो गली के ओ पार, उंकर छुट्टी हे का? वो सुकुरदुम हो गे बिचारे, हमन ला का करना हे, हमन तो ए पार हन कहिके। सब ला ताली बजाना हे, दाई ददा हो, झूम जाव, मन आनंद हो जाय। ता पथरा के देवता बरोबर झन बइठव, आय हो तो फेर ताली बजाव। ता गा मैया की सुंदर। माता पार्वती अउ शिव जी कैलाश में निवास करे हे, रावण अउ मंदोदरी लंका में निवास करे लग गे। समय बीतत हे त साल भर बीते लगिस ना, त माता पार्वती कहे लगे, "भोलेनाथ, मैं जांव वो लंकापुरी।" शिव जी कथे, "टिंग टिंग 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 मत कर, तिही बड़े बन जाबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे त तहू जान महाराज, हमर मन हे नी, तो तोर समय नहीं हे, हे नी? अउ मैं तो इही दिन के आत ले समय दे हूं, हे नी? मोला जाना पड़ही महाराज। ले ठीक हे रे भाई, त सिकन्नीन के कोख ल हरिया दे महाराज। अब मोर एक ठन निवेदन हे, कइसे? ए दारी मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमार के रूप में प्राप्त होबे ए दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूदी जनम ले काली खसर्रा किहिस। सती जनम, हाँ, दक्ष प्रजापति मर गे, फेर शंकर जी रिस होइस। कइसे? हाँ, हिमांचल घर, बराती गिस ते घरो घर कपाट लग गे। हमर दई स्वागत करे लई ते वो बेहोश हो गे तोला देख के। उसने कोनो दूल्हा बन के जाबे, दूदी जनम ले खसर्रा, ए दारी राजकुमार के रूप में प्राप्त होबे। शिव जी कथे, "ते कइसे गोठियाथस वो पार्वती?" हे नी, मैं शिकारी घर जनम धरत हंव, अउ गरीब घर जात हंव ते राजकुमार, एक घांव मोर इच्छा ल पूरा करबे। खाली घेरी बेरी उसने, ले ठीक हे। हाँ, तथास्तु, ए दारी राजकुमार के रूप में प्राप्त होहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद दे दिस, अउ शंकर जी महाराज रातों रात सिकन्नीन के गर्भ में 10 महीना गर्भ। भगवान जी, वो कहाँ वहाँ 8 महीना, 9 महीना रहे रही। रातों रात 9 महीना गर्भ। सिकन्नीन उठ के देखिस, "अई, ये कइसे हो गे दई?" कथे, "अइसे, अइसे, अइसे, वइसे, अइसे, अइसे।" अउ का? भगवान के लीला हे, ते जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 महीना के, अउ गर्भ ल देखिस हे, अउ प्रसव दर्द शुरू हो गे ददा। बिहनिया के आत ले जोरदार लइका। त आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो में वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो लइका हे। ये दे, लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, कहू जल्दी बनना। हे नी, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, लइका के गोड़, हे नी, लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी जिए हे नी? दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मन नी जमे। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। त गा, ये रसगुल्ला जोरदार खाइए। दूसरा खाथे, हाँ, चुपे रहना बाबा। दूसरे सबो झन सही बात कही तहन तो गड़बड़ हो जाही। सबो काम ल मैं करे बर आए हंव, त मोला डिस्टर्ब होथे उसने। एक काम करहू, वो पार बइठो का, निवेदन हे। हाँ, अब तुमन सियान हव, मोला बोलना उचित नहीं समझ, हे नी? अच्छा नहीं लागेगा, माहौल बोलबे ते। ये दे, ओतकीच के हे, ततकी बार गड़बड़ हो गे। का बोलत रबे, सब मति भ्रम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, कथा सुने ल जाबो कथे के बोले ल जाबो कथे? बोले बर तो मोला बलाए हव भाई, अब तुमन बोलहू त फेर तो गड़बड़ होही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उहाँ यूट्यूब चलत हे, ये विश्व में जही। कोन गाँव में यार तमाशा करे हे कहिके विश्व के आदमी देखही, केरा मुरा कहूँ त अच्छा लागही। वो भले तोला नहीं जाने, लेकिन ओमे विश्व जाने। कइसे? देश विदेश के आदमी देखत हे। हाँ, कोन गांव के अब घेरी बेरी डिस्टर्ब कर दे हे यार, कही तब अच्छा बात हे का? भले तोला नहीं जाने, लेकिन उहाँ ओकर मन में खिन्नता होही नहीं। ये बात हे भाई, गड़बड़ मत करो। चलत रथे यूट्यूब ह, तो वो विश्व भर नेटवर्क बने, वो सब झन, कई झन लाइव देखत रथे। हे नहीं? तो ओमे कई ठन कमेंट आथे हमर करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अच्छा बात नहीं हे, ओमे बाधा पड़बे ते गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति बना के बैठव, का बोलत रहिबे, सब रुचि खतम हो जाथे ना। ये फिजूल के बात बोले लाग गे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार लइका गोरा नारा। अउ लइका, हे नहीं, हाँ, दांत नी रहय लइका के, पैदा आथे त रसगुल्ला खा, गप गप ले, हे नहीं, मुंह में। वो रसगुल्ला जोरदार खाही, दूसरा खात रथे, दूसरा के मुंह उलात रथे। वो खाही तो अइसे करही, वो खाही ते काला चांटबे। अभी हमन राजिम मेला गे रहेन गा, अउ राजिम मेला गेन त कथा होइस तहन, अब मेला घूमत रहन, त एक झन मिठाई वाला देख डारिस, "आन महाराज, एको ठन मिठाई खा लेबे।" अब गेन गा, "काला देंव?" कथे, "बलाय त रसगुल्ला ल दे जी।" रसगुल्ला ल खात खात में पूछेंव, "कस भइया?" कथे, "काय महाराज, हमन तो एक दिन आएन ते रसगुल्ला ल मांगत हन।" "कइसे?" "अउ ते दिन भर ओला पोरसत हस, छियत हस, अउ देखत हस त तोला लालच लागथे नहीं?" ओ पोरसइया कथे, "लागथे।" "त खाथस?" "काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे," कहिस। अरे त दिन भर थोरे बइठे रहत होही, एको कनी अंते जात वा, कन्हो डहर जाथे तो रसगुल्ला ल गन के जाय रथे महाराज। जे ठन रसगुल्ला बेचथन ते ठन हिसाब देथन। अरे भले गने रहत होही, लेकिन लालच लागत होही त कइसे करत होबे? त मोर कान तीर में बताइस, "तोला बतात हंव महाराज, कोनो झन बताबे।" कइसे? एकदम लालच जम जथे, गने रथे, खाय बर तो नी सकन, त कइसे करथन? चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन। चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन, चासनी झलक देथन किहिस गा। मैं टंग ले उठ गेंव। ये रसगुल्ला कतक जुवार के, ये ला अभी बनाए हन दादा। मैं उ दिन ले रसगुल्ला, होटल में जाथों ना, सबले पहिली रसगुल्ला ल देथे। अउ एको ठन चेपटा मेपटा रथे ना, मैं समझ जाथों, बस एकर काम बूता हो गे हे। अउ दूसरे के चुचरे ल थोरे खाबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता इहिचो नाने रहिन अभी नाश्ता में रसगुल्ला, ये मोला देखे, मैं एला देखों, गोल गोल वाला ल उठाए हन हमन, चेपटा वाला नी उठाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता दूसरे के चखले वखले थोरे चखलबे भई ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका, प्रसव आगे, शिकारी अउ शिकन्नीन के मन आनंद होगे। ता गा दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में महिला सेवा समिति केरामुड़ा, खोलबहारीन दीवान, प्रेमबाई दीवान, लक्ष्मी ध्रुव, जामबाई दीवान, ब्रिजबाई दीवान एवं सभी साथी द्वारा भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घनश्याम साहू, किरण बाई, साहिल कुमारी, डोमन लाल, टिकेश्वरी, समस्त साहू परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर शिव जी के जनम होगे, कपूर के समान गोरा, ओकर असन कोई गोरा पुरुष नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी सावन में बोल बम जही टूरा मन, वहाँ कई ठन नारा लगात रथे। ये हो, काय हो, भोले बाबा जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कते करे? मरे बर हे का? कपूर के समान गोरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर असन कोई गोरा पुरुषे नहीं हे दादा, अतक गोरा हे शंकर जी। तब तो पार्वती ओला पाए बर तपस्या करी। कइसे? नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली छोकरी मन तपस्या करे छोकरा ल पाए बर। कइसे? हव, अब छोकरा मन तपस्या करत छोकरी पाए बर। काबर? वो गुटखा खा के जरहा हो गे, दोकहा। ता गा, नशा से मुक्ति पाव भाई, बड़ा गड़बड़ हो गे। एक जगह कथा चलत रहय गा, अउ एक ठन भजन, एला नी कबे तब तक ठोस नी परे। ला रा ला ला कबे तब, उसने चलत रहय कथा गा, ला रे ला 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 केहेंव त वो कहीं बोजे रिहिस होही, थर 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 बोहा गे दा। गुटखा खा रिहिस हो, ला रा ला कही त पोंडा नी पर गे वो, गदगद ले बोहा गे, केहेंव हत तोर दुख हे। हे नी, कथा म आहे तब तो मुंह कान ल बने राखे रहा। ता नशा से मुक्ति पाव। राम राम के जुवार गप गप ले मंजन ल बोर डारत।